भाई लोगिन प्रणाम। इलेक्शन में बड़ा जोर तोड़ से सभे मेहनत करता, चाहे वार्ड वाला होखस, मुखिया होखस, सरपंच होखस, समिति वाला होखस, जे भी होके जी जान से लाग के जीतता लोग। लेकिन जीतला के बाद में ग्राम सेवक साहब जन मोलगुप्पा बातवन खा जाता लोग। आई लोग अब रह जाता थोड़ा थोड़ा उदास। लेकिन वही में मुखिया के विचार से ये लोग मुर्गा मुआवता। तो 4 जाने मुर्गा मुआवलन, मसाला लगवलन टंच। वार्ड समिति मुखिया सरपंच समिति साहेब मुड़ी पकड़लन आ धर पकड़लन मुखिया आ वार्ड साहेब लात घींचस मन क के दुखिया। मुर्गा बनलन डीलर साहेब, लियाइल बड़न राशन आ 4 जाने अलगे अलगे कैले बालुक शासन। डर के मारे डीलर साहेब वा डेरा ले रहलन शहर आ दिन भर गहूँ बाटस, रात के पकड़स रहर। ढूका लाग के देखा तारी सजिया के बेरी सरपंच के पंच। वार्ड समिति मुखिया सरपंच, वार्ड समिति मुखिया सरपंच। भाई प्रणाम। चैनल के सब्सक्राइब करके एक लाइक मार दी और शेयर कर दिया।